नमस्कार रउआ लोग के स्वागत बा हमरे चैनल में। रउआ देखतानी भोजपुरी फिल्म के शूटिंग होता और देखी इस शूटिंग में कितना मजा आई और पूरा मजा ली, आनंद ली। देखी जौन भी हीरोइन बड़ी हीरो बड़े बहुत ही अच्छा बालो और ये लोग के एक्टिंग और कला बहुत ही शानदार बा। रउआ लोग के देखे के मिले। अभी फिल्म तो बनता लेकिन फिल्म के नाम है मानसी। ये फिल्म में हीरोइन बड़ी उनकर कैरेक्टरों ने मानसी बा और बहुत ही सुंदर फिल्म बनता है। लोग जरूर देखे के मिली। तब तक ई वीडियो जो हम बनेली बनी ब्लॉग एक के देखी कितना मजा बा में और रउआ लोग आनंद ली और वीडियो को कमेंट करी, बताई कैसा लगा रउआ लोग के। बहुत ही सुंदर वीडियो भाई, रउआ लोग ऐसे ही देखी और प्यार दुलार ले रखी। बहुत ही सुंदर बा रउआ लोग के वीडियो देखे के